छोरी तेरी सहन कर कर राजी कोनी। काजल, ए! हाँ? किमे ब्याह रखी के इस कमरे में? लेर बैठी रह तू। के हो गया? बैठी तो थी। बाहर लिकड़ के देख्या करे। घर का सारा काम नू का नू पड़्या, तेरे तै मैं नू कह गई थी, रोटी बणा लिए, बणाई? खेतां का काम करके आई हूँ और भैंस का काम करके आई हूँ। ये एक छोटे काम नै करके नै उसनै 1 घंटा गोले जागी कि मन्नै घेर का काम कर दिया, मन्नै तो घर का काम कर दिया। गुंजन, तू बावली हो रही है के? तू सोधी में, तू के कहण लाग रही है? आई कितना काम हो जा है भैंसां का। मैं तो सोधी में हूँ, के काम सै? झाड़ू मार दी, बिंदोले बे दिए, अर वो गोसे पाथे, धार म्हां काढ ले हैं, के काम हो गया जीजी? अच्छा, तो ये कोई काम ए कोनी, फिर तन्ने घरां के कर लिया जीजी, तू न्यू बता दे मन्ने। घर में तो 70 काम हो, कपड़े, लत्ते, पोछा, झाड़ू, जाले, रोट आई, क्यां खातर लड़न लाग रही सो? माँ। थमने नू बेरा गाल का घर सै, के माँ माँ करण लाग रही है तू? न्यू करे तन्ने काम ना करया, मैं सारा भैंसां का कर अरे यो के है? इन्हें सर पर टेक ले, बहू सै आड़े की, छोरी कोन्या, नू राख्या करे। गुंजन, अपनी हद में रह के बात करा कर मेरे तै, अर घणे हाथ पल्ले में ना झाड़ा कर, इसमें के खराबी है? घर घर के तो खड़े हैं आपां, गाल में तो घूंघटे करके जाऊं हूं मैं भी। इसने देख के सीख ले, सारी हाण सिर पर पल्ला राखै सै, और तू कदे ये पहर लेगी, और इसमें देखिए सारा थोबड़ा दिखे तेरा। आज के बाद गली में ना चली जाइए या चुन्नी ओढ़ कने। माँ, देखण आला तो देखेगा, चाहे मैं ओढ़ घूंघट करके चाल पड़ूं और चाहे मैं खुले सिर चाल पड़ूं। हाँ, तो फिर दिखाण खातर पहरे के कपड़े, ताकि मन्ने 10 लोग देखें और घर में आवें our new कहें हाँ कि बेबे। देख, फलाणे की बहू कितनी सुथरी है। हाँ, मैं दिखाण खातर पहरे हूँ, क्योंकि ए, क्यों माटी कूट रखे अपने घर के? एक ही जिंदगी मिल रही है गुंजन। तो जिंदगी बेशरम पणे में गुजारेगी के? ए, चुप हो जाओ। इसमें के बेशरम पणा कर दिया बेबे मन्ने? सारी तो छाती दिखण लाग रही है। तो छाती में भी दिखेगी। हटा के देख ले तू, कै दिन पहर लेगी यो? जाडे जाडे में पहरा जागा यो शाल तो। मेरी बात सुन, या तेरी बड़ी बेबे सै, एक तो जबान ना लड़ाया कर। माँ, जबान ना लड़ाती, मैं सीधी बात कहूँ हूँ। इसने तो अपनी बात ऊपर राखणी है कि मेरा हाथ ऊपर नै हो गया ना, मन्ने उल्टा जवाब दे दिया ना बस। इसमें कोई खराबी कोनी बेबे। क्यों खराबी कोन्या? आइंदा ना ये चुन्नी नहीं चालेंगी, और भी चुन्नियां हैं, सूती चुन्नी भी है। कित पहरूं मैं? पहला तो बाप ने ना पहरण दी, अक अगले घर जाके पहरी ओढ़ियो जो पहरना ओढ़ना है। इब आड़े थम ना पहरण ओढ़ण दे रे। इब आड़े उसकी इज्जत ना तारी है, तो पहर पहर के ना उघाड़ा बेशरम दिखाइए सब। अच्छा, मतलब मैंने या चुन्नी ओढ़ ली तो मैं उघाड़ी होगी, मैंने बेशरम पणा दिखा दिया। ए बेबे, चुप हो जाओ, देख गाल में लुगाई तमाशा देखे सै, क्यों थमने मेरी माटी पिटवा रखी सै? माँ, तमाशा भी या ए दिखावे। ए, तू चुप हो जा। बोले घणी सै चपर, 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 चपर। भीतर बड़ जा, जा। मैं आप कर लूंगी काम। आजकल के रीति रिवाजां के अकॉर्डिंग तो चालना पड़ेगा। न्यू गंवार बन के कै दिन रहोगे? अरे, हीरोइन बण बम्बई की, आंट कटरीना कैफ बण के गालां में। ए। चीथड़े पहरण लाग जा निक्कर। मेरी सुन, घणी छात ना पाड़े, तू भी बड़ जा, मैं आप कर लूंगी काम। मैं तो जाऊंगी। सुणै है के? हाँ। क्या लाग रही है? कि अपने जीजे वास्ते ना रहूं, काम करूं हूँ। मैं ना करूं तो भूखे मर जाओ तुम। किसा काम करे है, डांगरां ती सानी गेरी भी कोनी इबे। तो लाग तो रही। वो क्या बात है भाई, एक आदमी के सारे पीछे पड़ जाओ। वा तो रानी बन्नो बैठ जा बेड पर जाके ने, और मेरे तै आगे कदे तू सुणा दे, कदे तेरी माँ सुणा दे। तो एक बात बता मन्ने, तेरी छोटी भाण सै, इतना काम ना करे वा, तो के हो गया? तैं कर लिया कर। अच्छा, मैं तो देश तै न्यारा बैठ के खाऊं तेरे घर में, फालतू का खाऊं, इस मारी सारे घर का धंधा का मन्ने ठेका ले रख्या है, नू कहना चाहो के तू? तो ठेका की कौन सी बात होगी इसमें? काम तो करना पड़ेगा, चाहे तू कर, चाहे वा कर। तो करण तो लाग रही, और किस तरह करया करे काम? रहण दे तू, जाणू हूं मैं तन्ने कितना काम करे है। और वो मल्लू मन्नू का था, घर में हंगामा हो रहा था, के बात होगी थी? उसकी तो आदत खराब सै, दूसरे घर में हांडे जाओ आग लगाता। अर एक बात बता, मेरी के वा छोटी भाण कोन्या, अपणे बाळकां की ढाळ राखूं, माँ मरे पाछे मन्ने पाली है वा। इब सही गलत बताऊं तो उसने मैं भूंडी लागूं, फिर तो लागू होंगी स्याणा, अर मैं कहे बिना ना रहूं। अरे पागल, या ए तो समझाणा चाहूं हूँ, वा तेरे बाळकां बरगी है, आराम तै कह के करवा लिया कर काम। आराम तै कह के ना, जब बाळक नै घणा सर पर बैठा ले ना, तो सर फोड़न भाज्या करे, अर वो कह्या करे ना, काणे की आंख में घी घाल दिया अर मेरी फोड़ दी। कोई बात नहीं, चल आप ही कर लेंगे काम, आ जा, मैं तो करना है, वो तो मन्ने ही दिखे है, मैं ना करूँ, कोई करे कोन्या। सानी घाल। आके मन्ने फिर कह दे, रांड ने काम कोनी करया। कोई बात नहीं, सानी घाल ले। अरे, के करे है? संदीप भाई, 2-3 दिन तो गर्मी घणी पड़न लागी और भाई गेहूं सूखा दिखाण लागे और मैं टेम तै पहला पाणी ला दिया तो ठीक रहेगा। अरे, तू तो ऊं दुखी हो रहा है, खेती में कुछ कोनी बचदा। अर मन्ने देख, गाड़ी में चालूं हूँ, दो तो डीजे ले आया अर दो टेंट ले आया अर चार घोड़ी ले आया, रथ भी चाल रहे हैं। संदीप, बात तो तू ठीक कह सै भाई, तन्ने इन चीजां में स्वाद आ रहा सै अर मन्ने खेती में स्वाद आ रहा सै। घरां दो भैंस, लागड़ ब्यारी, गाय ब्यारी, सब क्यां में मौज हो रही म्हारे तो भाई। भाई, एक बात और बताऊं, भाभी पढ़ी लिखी आ रही है, फार्म भतेरे लिकड़े हैं, फार्म भर दिया करे, किते सरकारी नौकरी मिल जाएगी। भाई, नौकरी कोनी कराणी, खेती करां सां घणी ए। अरे खेती में वा बात सै, वा भी लागी रहेगी, तू भी लाग्या रहेगा, कुछ नहीं बचना आखिर में, ठीक सै। अरे सरकारी नौकरी बरगी होड़ कोनी होंदी, आगे बालकां नै भी सुख हो जाएगा। भाई, हमने नौकरी की जरूरत कोन्या, म्हारा सब क्यां की मौज सै। हाँ भाई, भाभी ने इतनी पढ़ाई कर रखी, वा के काम आओगी? भाई, वा म्हारा बालकां काम आओगी, बालकां ने पढ़ा लेगी, घर के सौ हिसाब हो सै। बेरा कोनी तेरा किसा दिमाग सै, तू किसे की मानदा कोनी, कहूँ अच्छी मानना बुरी। भाई, लुगाई की कमाई कोनी खावां, अर कमावां सां खेत में घणा ए हो सै। ठीक सै भाई, कमाई जा तो। खामखा भड़काण आ जा सै। भाई, तमन्ना का फोन आया था, वा किमे पीसां की कहवै थी, छोरे का एडमिशन कराणा है ना, जा मारी। माँ, कितने पीसे द्यां माँ, पिछले महीने भी दिए थे। फिर के हो गया भाई, थारी भाण सै, our new बेरा सै, दुख में कौण सहारा सै, भाई और माँ। अरे फिर के बात होगी, दे देंगे, 1000-2000 रुपये लिकड़ेंगे तो न्यू लगा लेंगे, धर्म में गए हैं। भाई, इसमें लालच पड़ै सै। किमे लालच कोनी पड़दा, तन्नै न्यू बेरा है, उसका बटेऊ बेवड़ा है। और एक बात बता, अड़ी भीड़ में आपां काम नहीं आवांगे तो कुण आवेगा भाई? सही कहे माँ। और एक काम करियो, कोई सा ना थारे में तै टाइम लागदे, जा भी आइयो बेबे धोरै। मैं दे आऊंगा माँ फिर पीसे। तू चला जाइए भाई। तू रहण दिए, मैं चला जाऊंगा, थोड़ा खेत संभाल लिए। ठीक सै भाई। ठीक सै ना? कितना रुपया कही माँ? भाई, किमे 10 एक हजार रुपये तो ले जाइए। जाके बैंक में तै कढ़वा लाइए भाई। कढ़ा ल्याऊंगा भाई। ठीक सै ना? कढ़ा ल्याऊंगा। और कापी भी ले जाइए। पिछली बार बेरा इसने के करया, बैंक में तो चला गया, कापी कोनी लेके गया, दोबारा फेर आया, इतना वो बैंक बंद हो लिया यार। ना, इबकाल माँ तो मैं सारे सौदे लेके जाऊंगा, कापी भी, और पीसे कढ़ा के लेके दे आऊंगा घरां। इसने दे दिए आके ना तू। भाई ने दे। ठीक सै, मैं एक बार उन बस जाके आऊँ मल्लू होर के। के बात भाई? उनका काम सै थोड़ा मन्नै। जा भाई। ठीक सै भाई, जा आ। अर इसकी सारी बात ना कान्ना पर मत टाल्या कर, बड्डा भाई सै तेरा। माँ, न्यू पीसे कित तै आवेंगे माँ? कित तै के आवेंगे, कमाण लाग रे भाई। और छोरी के रुपये दुखेंगे के? न्यू माँ पीसे कोनी दी जां ना। अच्छा। हाँ। किमे घणा बड्डा नहीं हो गया मेरे तै? दारू पीण खातर तो पीसे आ जा सै, काम खातर पीसे कोनी आंदे। जमा ए उनके हाथ टिक रहे हैं के? अरे बेटा, रुपया खातर नहीं नाट्या करे। और थारी ए भाण सै, और वो छोरा कौन सा दूसरा सै, थारा भाणजा सै। माँ, पीसे तो मैं दे आऊंगा, अर इबकाल सुणा के आऊंगा। बेटा, बटेऊ चटेऊआं गेली ने घणी एन टेन नहीं करया करे। क्यों बुलाया था मैं? मन्नै एक काम था। एक तो है ना, मेरे ते प्यार ते बात कर लिया करो थोड़ा सा। और मैं न्यू कहूँ थी, मैंने फार्म नहीं भरे थे पाछे से, ते पेपर देण जाणा है दिल्ली। मैं नाटूं था तन्नै फार्म ना भरिए, अर तन्नै क्यों भरया? तो श्याणा, के बात होगी? कुर्त्या में तै क्यों लिकड़न हो रहे हो? माणस थोड़ी मारया है। और अच्छी तो बात है, घर में दो आने आवेंगे, घर चालेगा अपणा। मैं जीण लाग रह्या। जीण तो लागे रहे हो, फिर मैं न्यू थोड़ी कहूँ ताम मर गए। फिर सारे की अलग ए बात होया करे। दो आने मैं कमाऊंगी, आप कमाओ हो, जितने हाथ होंगे उतने कमाओगे ना, और अपने बालकां खातर बचेगा। मैं इतना जीऊँ ना, इतना कित्ते कोनी जाणा। अब मैं मरा पाछै कित्ते चली जाइए। फिर इसमें बुराई के है, न्यू बता दो, थम मेरी गेल ना चालो, मैं नाटूं थोड़ी हूँ, मैं न्यू थोड़ी कहूँ। नौकरी कराणी ही कोन्या। या तो आप गलत जिद्दी ला के बैठे हो, या जिद्दी ठीक कोनी। आजकल इसा टाइम आण लाग रहा है, खर्चे इतने बढ़ेंगे जिसकी कोई हद कोनी। मैं कमाण लाग रह्या, तन्नै इस बात के मतलब सै? तो अकेले पे इतना जोर पड़न लाग रहा, जब मैं हूँ साथण, मैं कमा तेरा काम के सै, घर का काम कर। घर का काम, मैंने नाटी कोनी, मैं घर का काम करके चली जाऊंगी। और अब नौकरी करानी ही नहीं, एक बात कह दी, नौकरी करानी ही नहीं। तो इबे तो पेपर देण जाणा है ना, इबे कौन सा नौकरी पे चढ़ गई मैं, पहला पेपर तो दिवाओ। मैं नाट्या था फार्म भरणा ही नहीं, फिर जिद्दी में तन्नै फार्म भर दिया, और मन्नै नौकरी करानी ही नहीं। इतनी जिद क्यों ला रहे हो आप खामखा की? थोड़ा माहौल ने देख के भी चाल लो, हम पुराने जमाने में थोड़ी जीण लाग रहे हैं। मेरी भाण स्कूल में 10वीं थी, स्कूल था, 8वीं पास कर दी, ब्याह कर दिया। फिर वो तो सोच सोच की बात हो जा है जी। तो हमने घर तै बाहर काढणे कोनी। मेरे माँ बाप ने मैं खूब पढ़ा रखी हूँ और आगे भी मैं चाहूँ हूँ नौकरी करना, मैं हाथ पै हाथ धर के ना बैठूं। के फायदा मेरा इतना पढ़ण का जब मैं नौकरी ना करूंगी तो? कई बार कह दी मन्नै नौकरी कोनी कराणी, समझ में कोनी आंदी तेरै? समझ में तो थारे ना आंदी, के कहण लाग रही हूँ मैं, के ना। थम तो बिना बालकां आली बात करण लाग रहे हो, बिना खा। मैं मर जा ना, जिद कर ली, कमा ली, किमे कमा जा तेरे पे। फिर के करूंगी मैं कमा के? कमाऊं थारे खातर की मैं, थारे मरे पाछे कमा के करूं के मैं? तो मैं नाटण लाग रह्या, नौकरी कोनी करणे आ। इसमें के बुराई है जी? छोरी पेपर देण जा है, जाण दो। आप एक बात बताओ जी, जब छोरा ही मना करण लाग रहा है, तो जरूरी है, इनकी पहले ही लड़ाई होई रह सै। तो हर्जा भी के है माँ, नौकरी लाग जाएगी तो अपने घर में आवेंगे रपिये। तन्नै नू बेरा सै, इनकी कुत्ते बिल्ली आली लड़ाई सै, एक टाइम भी घर में शांति कोनी होंदी म्हारै तो। दिक्कत के चाल रही है? के बतावां जी, किमे तो वा काजल कोनी मानती, ऊटपटांग कपड़े पहरै सै, फिर वा काम तै कतरावै सै। जमाना बदल रहा है जी, अर इसे खराब भी कपड़े कोन पहरदी वा। हाँ, घर नै ये पैंट शर्ट तो पहर आए करदी वा। फिर एक बात बताऊं, यो तो उसका सासरा सै, पीहर तो कोनी। बाप के घर नै चाहे किमे पहरो, आड़ै तो कोन चालै जी। तो आड़ै सूट सलवार पहरण तो लाग रही जी। कह देवां नै जब बदलै सै, वा गुंजन थोड़ा बहुत गुस्सा करै जबर। गुंजन नै और किमे काम तो सै कोनी, ऐड़े तैड़े लाणे आवै हैं। बावला सा ना तू, बहुत ही समझदार और संस्कारी बहू सै। भाण देख उसकी कितनी अच्छी, और वा देखो नै। कोई बात ना जी, नू है, पढ़ाई में छोरी होशियार सै, के बेरा किते तुक्का लाग ए जा। ठीक सै जी, जब आप इतना जोर दे रहे हो ना, तो मैं एक बार छोरे नै समझा के देख लूंगी। थारे फायदे की बात सै जी, अर कामयाबी तो नू कहा करै भाई, किसे किसे नै मिलै है। बात तो आपकी सारी ठीक सै, पर मन्नै तो इस घर में कलेश तै डर लागै है। आप बड्डे हो, समझा सको हो दोनों नै। अर म्हारी छोरी किमे एन-टैन कर दियो नै, चाहे थप्पड़ मार दिया करो, मैं तो उलाहना देण आऊं कोनी। साची बात बताऊं जी, मेरी माँ का खोट सै, एक नै तो छाती कै लगा के राखै है अर एक नै दूर फेंकै है। या थारी गलत बात है जी। बेटा, ये गलत बात ना कहवै, मैं दोनों बहुआं तै बराबर का प्यार करूँ सूं। अच्छा, मैं घर में रहंदा ए कोनी, मन्नै के बेरा के हो है? ठीक सै भाई, मेरी ही गलती सै सारी। काजल बालक सै जी, समझाओगे ना, वा मान भी जागी। आप समझा के देख लो जी। मेरे ती तो कहने लाग रही है, बाबू जो कहे वो काम करण लाग रही मैं, मेरे पीछे पड़े रहे सारे। उसका काम करे होया दिखता तो कोनी किसे नै, एक काम में 2-2 घंटे घोळै सै, उड़ै फोन चलाण लाग जाएगी। इब नू बताओ, फोन देखेगी तो काम कौन करेगा? तो फोन चलाण बाहर जाएगी, घर नै चलावैगी वा भी। बेटा, तू समझता कोनी। समझदे थम कोनी, ठीक? ठीक सै बेटा। नू है जी, घर की जिम्मेदारी बड़े बुढ़ा पै हो है, अर आप संभाल के रखोगे ना, सारा काम सही हो जाएगा। अर मैं हाथ जोड़ू हूँ, छोरी नै पेपर देण दो। हाथ ना जोड़ो जी, पेपर दे के आवैगी वा, मैं गारंटी लूँ इस बात की। ठीक सै, जब म्हारा बड्डा छोरा कहण लाग रहा पेपर देवेगी, तो देवेगी जी वा पेपर। मिस्त्री नै बिघन कर राख्या सै, कई बार कह लिया आंदा ए कोनी। क्यों बड़बड़ाण लाग रहा देवर, के हो गया? कोई चीज खराब हो जाए ना तो मेरा टेंशन हो जाए सै। एक हफ्ता हो गया मिस्त्री आंदा ए कोन्या। इसी समय मत ना पड़ा देवर, घर में चारों तरफ ध्यान राख्या कर, ना तो सब किमे खराब हो जाएगा। इब तो मशीन खराब हुई है, धीरे धीरे तेरे समझ में नहीं आवैगी तेरे घर में हो के रहा है। पहेलियां ना बुझावै, साफ साफ बता दे भाभी, के बात सै? तो साफ साफ सुण ले, तेरी एक भी बात कोन्या मानती, तेरे आगे तो हाँ भर ले हैं अर बाद में कानां पै तारै बातां नै। किस तरह? तन्नै कितनी बार कह ली कि ढंग के कपड़े पहरया कर, सूट सलवार पहरया कर, सिर पर चुन्नी राख्या कर, पर मानी तेरी? नहीं ना, वही उघाड़पणा, वही जींस टॉप पहर के जा है। मैं नू कहूँ, उसनै समझा, अर मैं नू कोन्या कहती कि मेरी बेबे गलत सै, पर वो कह्या करै ना, खुली किताब नै हर कोई पढ़ना चाहवैगा, इब्बे डांट देगा तो बढ़िया रहेगा। भाभी, जिस हिसाब तै तू कह सै ना, तो मैं खींच भी दूंगा। देवर, मेरी दुश्मन कोन्या वा, भाण सै मेरी। मैं तो नू सोचूं हूँ, टाइम रहते समझा लेगा ना, तो हालात खराब कोनी होवै। अच्छी ढाल समझा दूंगा, मानेगी तो ठीक सै, ना तलाक के पेपर तैयार सै। ना ना देवर, ये पवित्र रिश्ते तो भगवान बणा के भेजै हैं, सहज तै तोड़ने नी चाहिए। तू प्यार तै समझा दिए। ठीक सै भाभी, समझा दूंगा, समझाणा मन्नै आवै सै। अरे ओ भाई, क्यों रोला कर रहा है? जाण दे भाभी नै पेपर देणे। मेरी भाभी भी जावै है अर गाम में चार पांच लुगाई और जाण लाग रही है। कौन सी एकली जावै है के? देख्या, इसके सारे तो उछल रही है। वो चाहे गू खावै, हमनै के मतलब, पर या नी जागी पेपर देण खातर। गुंजन, मेरी जिंदगी का सवाल है, नू क्यूकर रोक सको थम मन्नै ऐन टाइम पे? जिंदगी तेरी आड़ै तेरे सासरे में है, पहलां थी जिंदगी किसे और की, इब तेरे लोग की है। यो कहेगा तो जागी, नहीं तो नहीं जा तू। लोग तो नू कहेगा मर जा के, मैं मर जाऊंगी। बेबे, तू किसी बात कर रही है? जब तू मन्नै ना समझेगी तो मन्नै कौन समझेगा? पहले तो तेरा पहनावा बदल के आ, अर मन्नै कह दी कोन जाणा तो कोन जाणा। जब तेरी घरआली नौकरी लाग जाएगी, तेरी किस्मत जाग जाएगी, ठीक सै, 2 रुपया जुगाड़ हो जाएगा। अर तू किसकी भूखां मार रहा है, क्यों नाटण लाग रहा? अर गाम में देश की बहू फार्म भरी है, अर देश नौकरी ला रहा, कोई गलत कदम कोनी ठांदी। यो नाश ए तू कर रहा है, अपने घर नै चल्या जा, ठा के इन चप्पलां नै, ना जूत मारूं काढ काढ के, इतने समझ में नहीं आवैगी। अरे तेरा तो सुहान कोनी, या नौकरी लाई जे, कदे तड़कै तेरी बूझ कोनी होई ढूंढ में, ठीक सै? सच्चाई बता दे। ओ गंडासा, क्यों म्हारा घर पाड़ण लाग रह्या सै? अरे घर म्हारा कोनी पाड़दा, घर थारे घर के पाड़ण लाग रहे सै। मैं तो थारे खातर अच्छा ही कहूँ सूं, पर तम बुरा ही मान रहे हो। बेटा मेरी बात सुन, जब तक एक बार नू कह दी ना घर नै जा, तो अपणे घर नै जा, हमने कोनी पढ़ाणी। हमने कोनी नौकरी कराणी। माँ, जब मेरा बाबू भी आके कह गया था एक बार पेपर दे लेण दो, तो दे लेण दो ना, क्यों हांगा कर रहे हो सारे के सारे? माँ, नाटण लाग रह्या, कोनी कराणी नौकरी। हाँ, एक बात बता, तू इस घर तै बाहर नै गई और इसने किमे कर लिया तो? और क्यों, मेरे बाहर जाण तै किमे कर लेगा तो मेरे घरां रहण तै भी के इसका वो है? सुण ताई, कित तै कोनी मरे, ठीक सै, न्यू गाळां को धक्के खांदा हांडेगा। मैं ठीक है। मैं तो माँ इसका ना। माँ, एक बताऊं? ना बेटा। एक बात कर लिया, रोळा नहीं कर लेगी, ठीक सै, मैं तेरे तै बात नहीं करता हूँ। अरे तेरे तै नू कह दी ना, भीतर जा, तो चली क्यां तै कोनी जाती? माँ, मन्नै पेपर देण जाणा है। गुंजन, मैं ना जाऊँ। कह दी ना तेरे तै। गुंजन, मेरी जिंदगी है, मैं पेपर देण जाऊंगी। तो जा मर जा आड़े तै, दोबारा बड़ मत जाइए। ना बड़ूं। काजल, सोच लिए। माँ, या चली गई ना, दोबारा इस घर में बड़गी, इसके पैर काटूंगा। बेटी, पेपर किसा होया तेरा? पेपर तो बढ़िया हो गया बाबू, फिर इब तो मैं जाण की भी ना रही किते। तो बेटी, तन्ने गलती करी है यार, क्यों लड़ाई मचाऊं थी? लड़ाई के मचाणी थी, मन्नै तो बहुत आराम तै कही, मखा पेपर दे के आण दो बस। के बेरा के हो जा, के बेरा मेरे भाग में हो नौकरी। सारे घर के मेरे सिर पे चढ़ गए। और तो और बाबू, गुंजन नै भी ना समझी मैं, गुंजन तो मेरी सगी भाण है, उसने भी मेरा साथ ना दिया बाबू। नू है बेटी, आड़े कितने दिन बिठा के रखूंगा? क्यां तै बाबू, बोझ हो रही हूँ के मैं तेरे ऊपर? अरे बेटी, बोझ कोनी, तू समझी कोनी। लोग किमे किमे बात बनाण लाग ज्या हैं। बेटी माँ बाप नै भारी कोनी होया करै, गाम नै हो ज्या है। गाम आळा मुंह क्यूकर बंद करूंगा, क्यों बैठी है, क्यां तै बैठी है। बाबू, जितने मुंह उतनी बात, इतने गाम आळां की बात भी ना सुण्या करते। अर फेर मन्नै कोई गलत कदम ना ठाया, तू भी समझा के आया था ना उननै, जब वे ना ही समझे तो मेरी के गलती है? मन्नै बात करी थी तेरे बटेऊ तै, वो तो किमे सुणदा ए कोनी। बे, उसने गुंजन ने पट्टी पढ़ा रख्या है, मेरी ओड़ तो कोई सा भी ना बोलता, कोई सा भी। वा तो तेरी भाण सै, उसने तो समझणा चाहिए। अर पहले बताई थी मन्नै तो उनतै, छोरी के सपने हैं भाई, पढ़ेगी, नौकरी करेगी, जित तो सारां नै हाँ भर ली थी। सारां नै बाबू, वा तले तले कहवे है। एक ओड़ नै मेरी सासू भी मान गई थी ना उस दिन। हाँ। अक भाई बड्डा छोरा कहवे है तो। अर फिर भी उसने गुंजन नै भरी है मेरी सासू, बाद में वा भी मुंह फेर गई, अक कोनी देणा। डिम्पल जी तो समझदार हैं, वो तो मान ले हैं, वो न्यू ले बाबू मेरी चालदी कोनी घर में, मैं के करूं, फैसला तो इसे का ही है। जेठ जी तो कहवे हैं बाबू, अक दिया, दिया, पेपर वे देण कोन्या देते मन्नै। कोई बात ना बेटी, तू ज्यादा चिंता ना करिए क्या है बात की, आराम तै खा पी आड़ै रह। फिर बाबू, सासरे तो जाया सरेगा, आड़ै कै दिन बैठूंगी मैं? तेरा बाबू बैठ्या है, मैं कोशिश करूंगा और उनतै बात करूंगा। तन्नै अपने दिमाग पर कोई टेंशन नहीं लेणी है। तेरा एक पेपर और रह रहा है, यो और क्लियर कर दे, पढ़ाई पर ध्यान दे बस। पढ़ाई पे तो मैं पूरा ध्यान दे रही हूँ बाबू, बस तो एक बार नू भूल जा, आगे पीछे मेरी कोई दुनिया कोनी, मेरी सिर्फ किताब किताब है। ठीक है बाबू। कामयाबी जरूरी है तेरी, है। भाभी, भाभी आए, रोटी घाल दे ना। क्यों, तेरै आग लाग रही है? अक तेरे टूटे पड़े हैं, घाल के खा ले। भाभी, नू क्यूकर बोले सै? तो तू क्यूकर बोल्या? मैं तेरी लुगाई लागू हूँ? भाभी, मन्नै या बात तो कोनी कही। तो फिर कह भी मत ना दिए। भाभी, रोटी घाल दे ना, खेत में स्प्रे करवाणी सै। तो मेरे परेशान करे है, वो तेरा काम है, मैं घर का देखूं, अक मैं भी खेत में जाके स्प्रे करके आऊं? भाभी, या बात तो मन्नै कही कोनी, मैं जाऊंगा तो खेत में। फिर कहणा के चाह, तू चूड़ी पहर के बैठ जा। भाभी, मन्नै तो रोटी मांगी सै। तो रोटी मांगी, तेरे टूटे पड़े हैं, लूला लंगड़ा हो रहा तू। भाभी, तू तो खामखा ही भड़के सै। अब मन्नै खेत में स्प्रे करवाणी यार, मन्नै काम कितने हो रहे सै। देख, के बात का रट्टा लगा रहा है, मन्नै भी घर में 70 काम सै, और मैं ना घालती बोल के करेगा तू, के पूंजड़ पाड़ेगा मेरी? भाभी, जिसी किसी थी वा रोटी तो घाल दिया करदी। के बात, तू कहणा के चाहवै? मन्नै काढ दी वा घर तै, अपणे लखणां गई है। ठीक है भाभी, तन्नै रोटी नहीं घालनी तो मैं आपे घाल के खा लूंगा। हाँ तो खा ले फिर, इतनी देर क्यों रामायण कर ठीक सै भाभी। क्यों कुत्ते, पागल कुत्ते नै पाड़ रखे, इतनी 1 घंटा तू बैंड्या मेरी गैला, 70 काम ठाऊं मैं, बेकार। बाबू, बाबू, मैं नौकरी लाग गई, मेरा रिजल्ट आ गया बाबू। सच्ची? इब मन्नै किसे तै सर्टिफिकेट ना देणा पड़े कि मैं के पढ़ूं हूँ, क्यों पढ़ूं हूँ और कित पेपर देण जाऊं हूँ। आज तो बेटी तूने मेरा सपना पूरा कर दिया। और मेरा के, तेरा ही सपना था इतना बड़ा यो। आज मेरी माँ होती तो कितनी खुश होती बाबू। ठीक है बेटी, ले मैं एक बार तेरे सासरे फोन करूं। कोई फायदा कोनी, उनने कोई फर्क ना पड़ता बाबू, या अपनी खुशी है, हम उनते ना बतावें, हम एंजॉय करेंगे। ना बेटी, देख, वो भी तेरा परिवार है और यो भी तेरा परिवार है। दूसरा चाहे कोई किसा भी हो, आप ही ने सही रहना है, खुद गलत नहीं होना बेटी। ठीक समझे है ना? हाँ। एक बार तो मैं बताऊंगा, जिसने तम ताने मारया करदे, दुखड़ाया करदे, आज उसने सारा गाम में थारा नाम रोशन करया है। मैं मिठाई लेके आऊं बाबू, सारे गाम में बांट के आइए। ठीक सै। अरे, क्यों माथा का हाथ लगा रहा, क्या हो गया? भाई, के बुझेगा? पहला टाइम पर रोटी मिल जाया करदी, इब रोटी भी कोन मिलदी टाइम पर। के बात है, थारे घर के कित गए? घर के तो आड़े सै भाई, तेरी भाभी तो रूस की चली गई। भाभी पर रोटी मांगी थी, भाभी न्यू ले तेरे हाथ टूट रहे सै, रोटी खुद खा ले। अरे कोई बात कोनी, इब सुन ली तने, इब आगे नहीं सुनेगा। अर भाभी ने नौकरी लाग गई, वा भी क्लर्क है। अर ब्याणी ड्यूटी आई है, अर गाम वाला सरपंच न्यू कह था, अपना गाम में पहली बहू लाग गई है क्लर्क, इसने सम्मानित करांगे। भाई, नौकरी का तो मन्ने बेरा लागी, मैं किस मुंह तै जाऊं? मन्ने धक्के मार के काढ राखी सै बाहर। अरे कोई बात कोनी, इंसान पर गलती भी हो जाया करे। अर तू जा, उड़े भाभी पर गलती मान लिए, वा ऐसा स्वभाव कोनी, ले मानना ही कोनी की, मान जेगी, अर राजी होगी, अपने घर ना जेगी, अर सुथरा घर बसा ले। ठीक सै, कोई किसे का कोनी होंदा भाई। न्यू सोचे साला सांझ तै पहली उजड़ जावे, सब किमे म्हारा रह जावे। तू भोला रह गया, तेरा भोलापन का फायदा ठा रहे हैं। मन्ने तो इस बात का बेरा ही कोन था, मन्ने तो जितो हंसो हंसो बोले थे सारे। भाई के टाइम पर मेरी भाभी भी राजी राजी बोल्या करदी, कंधी रोटी आ जाया करदी, वा जा पाछे सब किमे आग दिखाण लग गया। अरे मीठा बोल के घेटी तार रहे हैं, आज का टाइम बदल रहा सै भाई। भाई मन्ने इस बात का बेरा कोन था, ना मैं मेरे घर आली काढदा कोन्या। न्यू करे, तू तैयार हो की अर जा भाभी धोरे, मान जेगी, मेरा पूरा यकीन सै। अर मिठाई पाछे बांटांगे, भाभी गाम में आ जेगी जब। ठीक सै भाई, मैं जाऊंगा। माँ, मैं काजल ने लेण जाऊं। बावळा हो रहा तू, थूक चाटण वाला काम करे के? तेरी छाती पे पां धर के गई थी, अर इब उसने तू लेके आओगा। ए, के दिमाग चाल रहा तेरा? तेरे के दिक्कत सै, जब आपके बाळकां ने लिया हो तो? मेरे दिक्कत या है, वा इस घर में कती नहीं आओगी। पहला तो चौड़ी होकर गई थी चलेतर खंडा कने, अर इब उन्ने तम घर ने बाड़ ल्योगे, वाह भाई वाह। भाभी, मानू सूं वा ज्यादा बोल्या करती, पर दिल की साफ थी। देख्या देवर, मन्ने सदा थारा सबका करया है, लेकिन करते के तो जूत लाग्या करे, जिससे तन्ने आज उलाहणा दे दिया। तन्ने भड़काया, जिद मेरा घर पाट्या। देख्या, मन्ने तो सदा हमेशा थारा भला करया है, पर उलाहणा तो मन्ने मिल्या था, करते के तो जूत लाग गए हैं। वा अपने लखणा पाड़ के गई है तेरे घर ने। वो तो दिक्कत था, इसने टुक्का के भी लाले हो रहे थे, समझी? और तेरे के दिक्कत सै, जे इसके बाळक घर ना हो तो? मेरे दिक्कत या है, जब तो आज चौड़ी होकर गई थी, इब घर ना आण की किस मुंह तै आओगी वा? जब वा इस घर में नहीं आओगी ना, तो तू भी चली जा, तेरी खातर भी इस घर में कोई जगह कोनी। क्यों जाऊं? मैं तो खानदानी घर की थी और घर बसा रख्या, मन्ने के बुराई ली उसकी ढाळा? वो भाज के आ रही थी इस घर में? भाजे तो कम भी ना थी। घणी जबान को लड़ावै है, हैं? न्यू बताइए। बेटा, हाथ नहीं ठाया करें। ए बेटी, बस जान दे इनका घर, क्यों तू नाश कर रही सै? सारी समझ में आण लाग रही सै मन्ने भी। फिर मन्ने के कर दिया माँ? ए तन्ने के कोनी करया? ले भाई, सारा दिन थारा आगे पीछे घर का काम करते हांडे जाओ, वा तो पैर के जींस टॉप महारानी बनका। भाई, हाथ ना ठावे। नीची आवाज में बात कर ले, माँ है मेरी, समझी? अरे बेटी, एक बात बता, हमने तो उससे कह दी थी पढ़ ले, तेरे दिक्कत थी ने के कोनी पढ़ना? हाँ, थी मेरे दिक्कत। क्या खातर थी? कोनी होया करती मेरे तै बर्दाश्त, हर चीज में आगे रखा करते उसने तम, चाहे क्या में, पढ़ाई में, हर चीज में। अरे बावळी, किसका नाम रोशन होया है? उड़ै तेरे बाप का, आड़ै म्हारा, दोनों घरां का नाम रोशन कर दिया उसने। अर तू, तू पढ़ ले नै, मैं के तन्ने नाटू हूँ? मेरा तो पढ़ाई में ध्यान ही कोनी चलता। तो फिर उसने क्यों रोकै है? वा तेरी छोटी भाण सै। ठीक है स्याणा, तम ले आओ मेरी भाण ने जाकर ने, फिर हम सारा परिवार मिलजुल कर रवांगे। हम दोनों भाई जावांगे ध्यान। हाँ बेटा, जाओ। ठीक सै माँ, लेके आ। ठीक। अरे बेटी, न्यू लड़ाई नहीं करया करें। यो तेरा देवर सै, अर वा तेरी बेबे सै। ये रिश्ते बड़ी मुश्किलां तै मिल्या करें, और तू उन्हें ने पाड़न चाली थी अपने हाथां तै। माँ, मेरे समझ में आ गई, जब एक इंसान दूसरे इंसान की इज्जत करे ना माँ, जब भाई इज्जत हो है, अर मैं क्यूकर भूल गई। मन्ने अपने इन्ने हाथां तै पाली, बड्डी करी, पढ़ाई लिखाई, अर सब तै बड्डी दुश्मन मैं ही होगी उसकी माँ। कोई बात ना बेटी, तेरे समझ में आगी ना, मिलजुल के रहो, पर खुश रहो, लड़ाई मत करो। हाँ माँ।